सारा हो तुमन मोला तरिया में फेंकत हो, तो मोला कोलिहा धर के लेगही रे देखबे। बोलो स्वाहा, स्वाहा। जेकर घर फ्रिज हे, तेमन अपन घर के फ्रिज के बरफ ला इमे लान के फेंकत होही ना भाई, इही तरिया मा। तेहा कोन गाँव रहिथस जी? मैं ह नइ तो जानव ना, टूरा तोर नाम बता दे ना। ए दद्दा, तुमन कोन हरव, मोला काबर दौड़ावत हव? मोला छोड़ देव रे भाई, तुमन कोन हरव, मैं नइ जानव तुमन ला। मोला छोड़ देव रे भाई, मोला जावन देव। तोला त आज नइ छोड़न हमन ह। सारा बसलहा ह एक महीना ले नहा नइ हे। दूसर गांव तक जावत हे तोर शरीर के बदबू ह। मोला त लागथे ठंडा पानी के चक्कर में कुला तको नइ धोवत होही। आज तो एला नइ छोड़व, आज तो एला तरिया म चिभोर चिभोर के नहाहूं। नहीं रे भाई, मोला छोड़ देव, मोला जावन देव। तोला तो तरिया म चिभोर चिभोर के नहा के रहूं रे। चलो रे, एला चिंगीर चांगर धर के लेगबो। ए दद्दा रे, ठंडा पानी, बचावा रे, बचावा रे। मोला जावन दे ना रे, अलबेला हो। हे मोला जावन दे ना रे, अलबेला मोर। अरे बचावा रे, मोला कोई छोड़ावा रे। तोला बचाए बर आही त ओला फेंक देबो तरिया में। मैं ह जे बोलाहूं, ओला तरिया में फेंकबो। हाँ। मोला तरिया में मत फेंका रे। आहा, आहा, आज तो तोला तरिया में फेंक के रहिबो, आज तो तोला नहाए बर पड़ही। सारा हो तुमन मोला तरिया में फेंकत हो, तो मोला कोलिहा धर के लेगही रे देखबे। हाथ हाथ पिरा गे, कतना देर ले धरे रहिबो एला। बोल परेतिन भौजी की जय। बोलो स्वाहा, स्वाहा। अरे दादा रे, अकरहा ठंडा हे पानी हा। हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंद, ये क्या हुई? टूरा ला तरिया में फेंके मजा आगे रे। कइसे रे पकलू, गरवा जात तुहर हरे तइसे लागथे रे। हमर घर के गरवा नो हरे ओहा, हमर घर के गरवा ह तो घर में बंधा हे रे। अरे पकलू, हमर घर के चिरपोटी टूरा ला देखे हो का रे? ओ खसवाहा बसलहा टूरा ला कथस का वो? हाँ रे हाँ, ओहीच ला कहत हूँ। वाह, ओहा तो तरिया में भारी डुबक डुबक के नहावत हे वो। त ओ टूरा ला तौरे बर नइ आय रे, कहाँ ले डुबक डुबक के नहाही? ए टूरा चिरपोटी ला तौरे बर नइ आय कहिथे रे। बुड़बुड़ात नइ गिस होही तरिया मा। चुप बे, कुछु नइ होय होही। चलो एक बार जल्दी देख के आबो। हाँ रे भाई, जल्दी चलो। या, ए टूरा ह कहाँ चल दिस रे? कोनो कर नइ दिखत हे। कहूँ एला कोन डहर धर के नइ लेगिस होही? कोन ला कोंदा कहेस रे? मारहूँ सारा, मोर नाम एना हे, अउ मोला एना कोंदा कहत हस। कोन ला मारबे तेहा? मोला हाथ लगा के देखा, इही तरिया म फेंक दूँ तहू ला। अबे चुप तुमन ह। चलो टूरा ला खोजे बर लागो मोर संग। चलो पानी में कूदो अउ खोजो। मैं नइ कूदंव रे भाई, पानी बिकट ठंडा हे। अउ महूँ नइ कूदंव। बड़का दाई पूछही ना, त तुंहरे मन के नाम लुहूँ। इही टूरा मन ह धर के तरिया म फेंक दिस कहिके। नहीं रे दादा, भाई के चलो खोजबो। अरे दादा रे, अकरहा ठंडा हे रे पानी ह रे। अउ रे भाई, अकरहा लागत हे। जेकर घर फ्रिज हे, तेमन अपन घर के फ्रिज के बरफ ला इमे लान के फेंकत होही ना भाई, इही तरिया मा। चल बे बइला बुद्धि, अउ तेहा कुकुर बुद्धि, तेहा छुछू बुद्धि, तेहा रेमटा बुद्धि। तुमन हा टूरा ला खोजे बर आहो कि बुद्धि बुद्धि खेले बर आहो रे? मारहूँ नहीं दुनों झन के कनपट्टी ला, चुपचाप खोजो टूरा ला। नइ मिलत हे रे भाई। हव यार, कोनो कर नइ मिलत हे। ऊपर से अतना ठंडा पानी में हाथ गोड़ अकड़े कस लागत हे। का गजब के मजा आवत रे भाई। सारा मन ह मोला तरिया म फेंके रिहिस हे। ले खोजो अब ठंडा पानी में। ओदे तरिया पार में बइठ के चिप्स खावत हे, देखे कस लागत हे। देखे कस लागत हे का? उही चिरपोटी टूरा ह हरे। सारा ला हमन तरिया में ठंडा पानी में खोजत हन, अउ ए ह तरिया पार में बइठ के चिप्स खावत हे। चल त रे दबोचबो ए टूरा ला। तेहा कोन हरस जी? ते कोन गाँव रहिथस? तोला तो देखे देखे कस लागत हे। तेहा कोन गाँव रहिथस जी? मैं ह नइ तो जानव ना, टूरा तोर नाम बता दे ना। तोर बड़का दाई ह कहत रहिसे, तोला तौरे ल नइ आय कहिके, अउ तेहा तो तरिया पार में बइठ के एकदम चिप्स खावत हस भाई। तेहा तरिया ले कइसे निकलेस रे चिरपोटी? अरे तुमन ह फेंके के पहिली नहीं, परेतिन भौजी के जय बोला हो, त परेतिन भौजी ह प्रगट हो गे। अउ उही ह मोला तरिया ले निकालिस हे। सारा नहीं तो तोर चक्कर में हमन धुकधुका गे रहेन। ए दे ले, ए दई, ए लेव। तुमन ला तो बड़का दाई कर बताहूँ, देखबे ना। कुटकुट ले मार खवाहूँ तुमन ला। ए ददा, ए टूरा ह बड़का दाई ला बताही तहन बड़का दाई बेशरम के डंडा म मारही रे। नहीं रे भाई, बड़का दाई ला मत बताबे रे। तेहा ना जे बोलबे तेला करबो हमन ह। हाँ, लेकिन ते बड़का दाई ला मत बताबे। ए होइस ना बात। चल तेहा मोर गोड़ दबा, अउ तेहा मोर हाथ ला दबा, अउ मैं ह तोर गला दबाओं का भाई? कनपट ला परही नहीं सारा। तेहा जा लकड़ी अउ माचिस लानबे, आगी सेंकबो। तरिया म तौरे म मजा आगे ना? का निपोर ले मजा आही, बरफ असन ठंडा पानी रहिस अउ। हाँ, अब समझेस ना कतना ठंडा रहिस पानी, मोला कइसे फेंके रहो तुमन ह? त आज के वीडियो ल इही कर समाप्त करबो का? अगर आप मन ला एकर अगला पार्ट चाहिए त कमेंट करके बताहू। हाँ, त संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक करो, शेयर करो अउ कमेंट करो अउ चैनल ला सब्सक्राइब करो। हमर पिछला वीडियो म कमेंट करइया मन के नाम हरे नेहा सिंघरौल, सोनू, मिंटू, मेडिको, नंदिनी। मिलथन आप मन ला अगले वीडियो मा।